वही बेरा फोन कहीं जाए प्रकाशवा के अभी ले ना आइलस। बुझाता ओकरा घर ही जाए के पड़ी। अच्छा है ना बैठल बा। का हो 1 घंटा पहले तारा का फोन कैले रहनी हन। आवो तारा तू ए बेरा हैं कैसन यार हो मर दे। मुंह मारे तारा यारी के मर दे। इतना बढ़िया सुतर रहनी हो आ इतना नीमन सपना देखत नहीं सब तू खराब कर दला मर देवा। कौन सपना देखत रह जे तो सपना तार खराब हो गइलो। अब का तरह से सपना के बारे में कही हैं खिसिएबा ना नु कही कहो काहे खिसी आए। तो सुन सुतर रहनी हो आ दिने में वही लागल रहल आ सपना देखनी अजानत रखा। का सपना देखलो। सपना सपना यह देखनी हो स्कूलिया के लगे गड़ाहवा बा। वही गड़ाहवा तो तू बैठ के बंसी से मछली मारत लो आ वही जा गड़ाहवा के लगे खड़ा होके गड़ाहवा में हम पेशाब करत नहीं हो। पेशाब कइले के बाद पीछे से आके तरह का मरनी हो 1 लाख तू गड़ाहवा में गिर के उजबुजाए लगल हो आ 2-4 घोट मारियो लल हो। इहे सपना देखलो हो हैं। आ हम तारा के फोन करके बोलावत रहनी है काहे खातिर हैं। भोर में हम सपना एगो देखले बानी उ सपना बाव ना जाला। अब तू सुनो सुनावा। जात रही एगो मिठाई के दुकान पर मिठाई कीने बस ठेस लाग गए बस धब दे गिर गमी एगो टंकी में और में खाली मलाई रहुए पूरा मलाई हमरा देह में लपटा गए। जान तर ओकरा बाद कब हुए बैग में हम ही नहीं जानो जे का भउए। तू बेहोश रहबो आ तहार गोड़वा घिसिया के लेके घूमी आ तारा देहिया में मलाई लगा रुए लगमी जीभ से चाटे। आए ई बात ना हो तो कौन बात हो। ऊ बात ना रहुए हम मलाई में ना हम लेट्रिन के टंकी में गिरा रही आ तू हमरा के खींच के ले जाके हमरा देहिया में के लेट्रिनमा चाटत रहुआ। का हो तू तो हमरा के मुंह पियावा आ हम तो तारा के लेट्रिन चटवा दहनी कैसन स्वाद लागल। मोह मारा ही तोरा सपना के हमरा सपना के बा।